शेष नारायण पहुंचत हे। बड़े जान हजार मुड़ी सांप, अउ शेष नारायण पहुंचिस ना, त शिव जी भोजन पात, त भोजन पात हे, तहू ल छींक पांव परे के नहीं हो, न कोनो पूजा करत हे, वहू ल छींक पांव मत पर। कोन जनी तोर शरीर कइसे न कइसे, ओकर भोजन मत बिगड़े, न ओकर भजन मत बिगड़े। वो भजन करके उठ गे तब, हाँ, पांव परो, या भोजन करके उठ गे तब पांव परो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लग गे गा शिव जी ला। आव, आव शेष नारायण, कइसे आए हो? कथे आज पूर्णिमा हे महाराज। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो खुश हो गे बिचारी, पइसा दे हों रे महाराज ला कहिके। हे नी, कई झन मन देख खुश हो जाथे, कई झन मन देख रोथे। कहाँ कहाँ दे पारे हों यार, बोला के वापस नहीं आय त कइसे करबे? अब ये दान हा, हे नी, दान हा सबले बड़े महत्व हे। लक्ष्मी ही प्रसन्न होथे दाई ददा। हाँ, बर बिहाव होथे काकरो तेमे दान कर दे, काकरो मरनी हरनी होथे ओमे दान कर दे, कोनो मंदिर देवाला बनत हे ओमे दान कर, कथा भागवत होथे ओमे दान कर, ओकर महत्व हे। कइसे? अउ 20 रुपया खंगाथे देन यार, पुरो कही तेला मत दे अजरहा ल। कई झन उसने, तेन भैया 20 रुपया बर खंगे यार, ते पुरो दे कही। अउ ते पुरोबे तहन मंद पीही ओ। त उसने दान थोरे ददा। कइसे? अच्छा जगह दान करो, लक्ष्मी एमे प्रसन्न होथे। कथा भागवत में सत्यनारायण ओकर पति, अउ कथा होथे तब चढ़ाथो नी। हाँ, ले चढ़ा, तहू चढ़ा। हाँ, अउ लान जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होथे तेमे चढ़ाथन नी। हाँ? कथा होही त पंडित देवता ल बलही। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला मत बलहू या, बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट में ही। सगा आथे तेला कइसे बरा खवाथस, लुगरा कपड़ा देथस। अब भगवान आ तोर दुख ला हरन करे बर त ओमे चढ़ौतरी नी करबे वो, सब चढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कथा शुरू हो गे। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त। एती देख ना वो कथा वो चलत हे, अंते ल देखथस। प्रथम अध्याय समाप्तः। ठिनिन ठिनिन। अब दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, है नी? हाँ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ल नी खाइस तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही। सत्यनारायण के कथा करवाइस, भगवान के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्तः। ठिनिन ठिनिन, अब आरती हो गया। तग जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। अउ सत्यनारायण कथा होथे त चढ़ौतरी करथन नी। सत्यनारायण कोन हे? लक्ष्मी के ओकर पति। अउ उहाँ चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा मोर घर में, हाँ, तेहा, हाँ, चरण कमल में अर्पण कर दे रे मोर पति के, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर मोर हमेशा निवास रही। ये आशीर्वाद अउ दान के महत्व हे, है नी? तब लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दान के महत्व। सुंदर शेष नारायण प्रणाम करिस शंकर जी ला, त दो पुत्र आगे, षडानन अउ गजानन, वहू मन पाँव परिन। अउ बेटी मन आगे, वहू मन पाँव परिन। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बनही? हमन कथन हमर लइका बने बने बर, तोरे म ठिकाना नइ हे, लइका ह काला बने बनही? त माता पिता संस्कार दो लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण कहाथे, बेटा ला धनवान मत बनाव, गुणवान बना दो। कइसे? अउ गुणवान रथे ना, त अपने अपन ओकर कर लक्ष्मी के आगमन होथे। हाँ, पुत्र सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपुत्र हे तब का धन संचय, है नी? त आजकल हमन बेटा बर मरत हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन लेबो, बोर करवाबो, डबल मंजिल बनवाबो, चुंदी झरत ले कमाबे अउ सब्बो सट्टा खेलही, मरबे तहन ते। कोनो मतलब हे का? कइसे? त बेटा ल धनवान मत बनाव भइया, गुणवान बना दो। अउ गुणवान बन गे, हे नी, तब ओकर करा लक्ष्मी के आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुत्र ल संस्कारवान बनाव। ए भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि षडानन अउ गजानन, अइसने बेटा, हाँ, कर्मवीर बेटा पैदा करो, जे माता पिता के नाम ला रोशन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम ला अमर बना दे। काकर बेटा हे? वाह, फलानन के भइया, हे नी? हाँ, दशरथ के नाम अमर होगे ना, राम जइसे बेटा पाके। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। आचरण में निपुण रहिस, तेकर सेती राम असन बेटा आइस। दशरथ कइसे रहिसे? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। तो हृदय में भक्ति धारण करो भगवान के प्रति, आचरणवान बनो, गुणवान बनो, तब राम असन बेटा तोर घर में पैदा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा के हित करे बर ना, वो पिता ल छोड़ दिस, अइसने पिता मोला नइ चाहिए महाराज, जे अधर्मी, मोला धार्मिक पिता चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुत्र हो तो कइसे? श्रवण जइसे पुत्र। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बान। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बान। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक कुआं पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गवाए। एक कुआं पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। हो अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। ये बात है, तो पुत्र हो तो श्रवण जैसे, राम जैसे, है नी, भक्त प्रहलाद जैसे पुत्र हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। कथा त अब्बड़ हे दाई हो, लेकिन अउ मंडली आहे, अउ अब छट्ठी होही त बलहू, नी बलहू त बखानहूं, मैं बता देत। चलो तो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद बानी विराम देबो। काबर अउ मंडली आहे, अउ भगवान के दया, हमन ला 2-2 घंटा समय मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कभी आबो त आप मन ला फिर कथा सुनाबो। उद्घाटन, बर बिहाव, मरनी हरनी, गणेश पक्षा, दुर्गा पक्षा, पितर पाख में 12 महीना में ठेलहा नहीं रहूं, है नी? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे राम राम राम, सिया राम राम राम। हरे राम राम राम, सिया राम राम राम। ओ हरे राम राम राम, सिया राम राम राम। हरे राम राम राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय सब ल बोलना हे, मोर हाथ ले जयकारा गूंजत रहा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कोपरा पावन धाम की जय। जय बोलैया की जय। नी बोलैया की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला, ओई तो भुलाना नहीं। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव।